मैं नहीं कहात हँव भई, वो ग्रंथ में लिखाय हे। बेटी ह महाराज ल ललचहा होथे। अब ले मन हाँ कहा ना। हाँ, बेटी अउ महाराज बिल्कुल ललचहा, जतके देबे ततके कम हे कहिथे। रावण जी महाराज पूजा करिस, भुरसी दक्षिणा, गुरु दक्षिणा, सबो ल बोल दे गा कहिथे, भगवान शंकर कहिथे, सबो ल बोल दे गा कहिथे। पहिली कहिस एक काम कर ना गा भगवान शंकर, मोला वचन दे, जेन चीज मैं दक्षिणा मांगत हँव, वो चीज देबे कि नहीं। भगवान शंकर कहिथे दाई, भगवान जब देथे ना शंकर त का करथे? देथे पूरा छप्पर फाड़ के देथे, लेथे पूरा चमड़ी उझाड़ देथे। भगवान शंकर वचन में बन के रावण कहिथे कि माता ल घलो बांध, तेहा दे दे, जे अड़े हवय, अइसे तिरछी देखत हे। माता पार्वती कहिथे, इहू ल कहि दे गा। माता पार्वती घलो कहिथे, ले महाराज, मैं वचन देवत हँव, जेन चीज मांगबे दक्षिणा, वही चीज मैं हा दे दूहूँ। जइसे दक्षिणा में कहिस रावण जी महाराज कि इसकी दक्षिणा मोला कुछ नहीं चाहिए गा, जेन सोन के महल बनाय हस, जेकर मैं अभी पूजा करत हँव, जेकर प्राण प्रतिष्ठा करत हँव, उही ल मैं दान में दे दे कहिस हे। अउ वही दान जइसे कि मिलिस त माता पार्वती के तहन चालू हो गे, दाई मन के देखे नहीं। का के, का कर डारे दाई। अब्बड़ रोना होथे वो। माता पार्वती रोवत हे एती बर। टाल गड़ौना मांग ली, सब बना दाई। भगवान शंकर कहिथे, धीरज धर पार्वती, एक काम कर ना भई, आज बनाय बर बनाय हन, मगर एक दिन आही जब त्रेता युग आही तब का करबो? ये जेन सोन के लंका बनान तेला हमी मन जलाबो। त कब जलाबो गा? दाई मन के मुंह फूले थे, त कब जलाबो? अब्बड़ दिन के कहात हन। माता पार्वती उसने गोठिया रही। अब बाबू ना एकदम होशे होशे गोठियाथस, वइसे कहिथे तब। माता पार्वती उसने गोठियावत रहे, त माता पार्वती शंकर भगवान कहिथे दिलासा दिस, पार्वती धीरज धर। जब त्रेता युग आही ना, त ये लंका ल हमी मन जलाबो। कब जलाबो? त एक काम करबे, अकेला म काम नहीं बनय। सही बात हे, जब जब शुभ काम करे जाथे, दाई पूजा पाठ होथे, त नर अउ नारी ल देखबे, पूजा म दूनों झन खड़े रहिथे, होथे कि नहीं हे? त उही मेर ले चालू होय हे। माता पार्वती कहिथे कि हे बता भोलेनाथ, भगवान शंकर कहिथे, मैं वानर के रूप धरहूँ पार्वती, अउ वानर के रूप मोर रही, अउ केवल ते का बनबे? पूंछ बन जाबे। अउ जब पूंछ बनबे, जब त्रेता युग आही, त भगवान के राम के काम करे जाबो, त सोना के लंका ल हमी मन जलाबो। त ये वास्तविकता, फिर ये चीज हनुमान जी महाराज नल नील ला बताइस कि ये जेन सोना के लंका हे ना, ये ककरो नोहे गा, भगवान शंकर के करके। तब फिर ओमन ला विश्वास होइस कि वास्तविकता गा अतुलित बल धामा कहिस, तो हनुमान जी महाराज ला तब कहिस, तब जा करके ये समुद्र हे, एला जतका जल्दी हो सके कोशिश करिस बांधे के। काबर अब ओमन ला पता चल गे कि जेन लंका रहिस, काकर रहिस हे, भगवान शंकर हनुमान जी महाराज के रहिस हे। तो आओ, हमर कड़ी में जुड़े हो। पुनः आदरणीय बड़े भैया जयलाल निषाद, लखन चतुर्वेदी, रवि निर्मलकर, पोषण चक्रधारी के द्वारा 201 रुपया सम्मान से एक बार जोरदार ताली। अउ ताली नहीं बजाय तेकर बर कहि देथंव भाई, थोड़ा सुन लो। ताली नहीं बजाय तेकर बर बोलत हंव, पीछू वाला नहीं बजाते। मोर चार ठो आँखी हे। तो हर बात मोर बर खास लागे जी। ले भजन चलन दे, थोकन खांसी आवत हे। बोल दे राजा रामचंद्र की। जय। मगर ताली बजा।